इंटरनेशनल हई हो समोसा ई मिले या खाली बागी बलिया में पूरा इंडिया में ना मिली ऐसा समोसा खोज ले बस तू जोमेटो पे तब ना मिली ई समोसा मिली बागी बलिया में आए को रेट बा मात्र 6 रुपया गिरजा वाला 6 रुपया गिरजा वाला एक खास बात ये ना भाई कि जे दुबई रहेला वो तरसेला ई समोसा खाए का कि जैसे खा के दुबई गए रहेला दुबईयों में चीज ना मिलला गजब टेस्ट हाथ हाथ के अंतर होला कुछ आदमी के टेस्ट हाथ की क्वालिटी अजीब रहेला। कोटावा के नाम सुनले बड़ा यार कोटावा में 12 में गिर जाए वो ये मिली खा के देखिए जा आ तब बती हो जा। जय श्री राम।